बृहस्पतिः प्रथमं जायमानः तिष्यं नक्षत्रमभिसम्बभूव श्रेष्ठा देवानामृतनासु जिष्णु दिशोऽनु सर्वा अभयन्नो अस्तु तिष्यः पुरस्तादुदमध्यतो नः बृहस्पतिर्नः परिपातु पश्चात् पादेधान्ध्वेष अभयं कृणुतां सुवीर्यस्य पतयस्याम बृहस्पतिः प्रथमं जायमानः तिष्यं नक्षत्रमभिसम्बभूव श्रेष्ठा देवानामृतनासु जिष्णु दिशोऽनु सर्वा अभयन्नो अस्तु तिष्यः पुरस्तादुदमध्यतो नः बृहस्पतिर्नः परिपातु पश्चात् पादेधान्ध्वेष अभयं कृणुतां सुवीर्यस्य पतयस्याम बृहस्पतिः प्रथमं जायमानः तिष्यं नक्षत्रमभिसम्बभूव श्रेष्ठा देवानामृतनासु जिष्णु दिशोऽनु सर्वा अभयन्नो अस्तु तिष्यः पुरस्तादुदमध्यतो नः बृहस्पतिर्नः परिपातु पश्चात् पादेधान्ध्वेष अभयं कृणुतां सुवीर्यस्य पतयस्याम बृहस्पतये स्वाहा तिष्याय स्वाहा ब्रह्मवर्चसाय स्वाहा मम पुष्यनक्षत्रदोषवशात् सम्भावित समस्तदोषान्नाशय नाशय सर्वकार्यानुकूलं प्रयच्छ सकलशत्रूनुच्चाटयोच्चाटय पुष्यनक्षत्रदेवतायै श्रीबृहस्पतये नमः।